एक दिन तो वो दशा होगे, एक दिन तो अइसे दशा होगे कि वो घर घर जाके खाय, वो घर घर जाके खाय, मांगे, कुपोषण के शिकार होगे, पेट बड़े होगे, शरीर पतला होगे, हर कोई देखना नइ चाहे। हाँ, दे दे एक आध कनी रोटी वोटी दे दे, थोड़ा चावल दे दे, खा के बेचारा। एक दिन तो अइसे होगे कि ओला कुछ खाना भी नइ मिलिस, आधा रात के मंदिर के सीढ़ी में बइठे रहय। धन्य हो गए परमात्मा। देखो, भगवान शिव जी माता पार्वती से कहने लगे, पार्वती, देख, ये बालक एक दिन अइसे अद्भुत निकलही हे। पार्वती माता आके भोजन करवाय हे दाई ओला, है ना? तुलसी अपन जीवन में लिखे, ओला तो मालूम नइ होइस कि कोन भोजन करइस, लेकिन मंदिर के पास जब बइठिस तो भोजन करवाय। धीरे धीरे वो बालक बढ़ना चालू होगे। धीरे से गुरुकुल में चले गे, जहां आश्रम रहय, पहिली आश्रम रहय।